सलाम पाकिस्तान 24 न्यूज के साथ मैं हूं मदीहा सलीम और मैं हूं वजाहत खान। बुलेटिन के आगाज में सबसे पहले आपको बताएं, वज़ीर-ए-आज़म इमरान खान कहते हैं अफगानिस्तान में बदअमनी के पाकिस्तान पर इल्जामात लगाना गैर मुनसिफाना है। पाकिस्तान ने 15 साल में 70,000 जानों की कुर्बानी दी है। अफगान अमन अमल के लिए संजीदा काविशें की हैं। कहा, अफगान अमन अमल में अफगान तालिबान को मुज़ाकरात की मेज पर पाकिस्तान ही लाया है। खदशा है अफगानिस्तान में बदअमनी से मुहाजिरीन की एक नई लहर आएगी। कहते हैं कि अफगानिस्तान में अमन खित्ते में अमन के लिए ज़रूरी है। मसला कश्मीर पाकिस्तान और भारत के दरमियान सबसे बड़ा मसला है। मसला कश्मीर के हल से पूरे खित्ते में राब्ते खुल जाएंगे। To blame Pakistan for what is going on in Afghanistan, I feel is extremely unfair. Why would I come to Kabul if I was not interested in peace? The whole idea was look upon Pakistan as a partner in peace. And I feel really disappointed that we have been blamed for what is going on in Afghanistan. What is happening in Afghanistan is over 2 decades of conflict, deep divisions, and unfortunately, the United States seeking a military solution when there was not one. When there were 150,000 NATO troops in Afghanistan, the greatest military machine, that was the time to ask the Taliban to come on the table. Why were the Taliban going to compromise when the exit date was given? And there were only a few thousand American troops left. Why would they listen to us when they are sensing victory? So I assure you again, we had a long conversation I had with President Shaukat last night, how we can, all the neighbors can help Tajikistan, Pakistan, Uzbekistan, how we can all get together and somehow help the peace process and a political settlement. Because it is in all of our interests. All the neighbors are interested that there should be a peace settlement. There are already 3 million Afghan refugees in Pakistan. We are petrified that there will be another flow of refugees coming in. We do not have the capacity or the economic strength to bear another inflow of refugees. So I can assure you again, if any country is trying its best out of all the other countries in the world, it's Pakistan today. पाकिस्तान ने अफगान नायब सदर इल्जामात मुस्तरद कर दिए। तर्जुमान दफ्तर खारजा के मुताबिक अफगानिस्तान ने पाकिस्तान को अफगान सरजमीन पर चमन बॉर्डर के दूसरी जानिब फजाई ऑपरेशन से मुतल्लिक आगाह किया था। पाकिस्तान ने मस्बत जवाब देते हुए अफगान सरजमीन पर किसी भी कार्रवाई को उसका हक करार दिया है। इसी पर बात करेंगे। ज़ीशान भट्टी हमारे साथ मौजूद हैं। ज़ीशान, बताइएगा, दफ्तर खारजा का मजीद क्या मौक़िफ़ सामने आया है? जी बिल्कुल, देखिए, पाकिस्तान ने अफगान नायब सदर के इल्जामात जो हैं उनको मुस्तरद करते हुए ये कहा है कि अफगानिस्तान की जानिब से पाकिस्तान को अफगान सरजमीन पर चमन बॉर्डर की दूसरी जानिब एयर ऑपरेशन से मुतल्लिक आगाह किया गया था। पाकिस्तान ने इसका मुस्बत जवाब देते हुए अफगान सरजमीन पर किसी भी कार्रवाई को उसका हक करार दिया था, जबकि जो मौजूदा हालात है अफगानिस्तान के, उसके तनाजुर में किसी भी मुमकिन हादसा के पेश नज़र पाकिस्तान ने अपनी जानिब से हिफाजती इक़दाम मुकम्मल किए थे। और तर्जुमान दफ्तर खारजा का ये कहना है कि तमाम इंतजामात पाकिस्तान की जानिब से अपने लोगों के तहफ़्फ़ुज़ के लिए पाकिस्तानी सरजमीन पर किए गए हैं, जबकि पाक फ़ज़ाइया ने इस हवाले से अफगान फ़ज़ाइया के साथ किसी किस्म की पैगाम रसानी नहीं की। ये दावा किया गया था अफगान नायब सदर की जानिब से, जिसको मुस्तरद किया गया है। और ये कहना है पाकिस्तान का कि ऐसे इल्जामात अफगान मसला के हल के लिए पाकिस्तान की संजीदा कोशिशों से इनहराफ है। और ऐसे मौके पे जब हालात कशीदा है तो बहुत शुक्रिया ज़ीशान भट्टी आपका। पाकिस्तान अफगान अमन कॉन्फ्रेंस का इनेकाद करेगा। अफगान कॉन्फ्रेंस 17 से 19 जुलाई को इस्लामाबाद में मुनक्किद होगी। ज़राए के मुताबिक पाकिस्तान ने 30 अफगान मंदूबीन को अमन कॉन्फ्रेंस में दावत दी है। कॉन्फ्रेंस का मकसद अफगानिस्तान में अमन अमल को आगे बढ़ाना है। आपको बताएं कि पाकिस्तान ने 30 अफगान मंदूबीन को अमन कॉन्फ्रेंस में शिरकत की दावत दी है। अब्दुल्ला को भी कॉन्फ्रेंस में शिरकत की दावत दी गई है। दुशंबे में वज़ीर ख़ारजा शाह महमूद की अमरीकी नुमाइंदा खुसूसी ज़ल्मे खलीलजाद से मुलाकात हुई है। मुलाकात में अफगानिस्तान की ताज़ा तरीन सूरत हाल पर तबादला ख्याल किया गया है। वज़ीर ख़ारजा शाह महमूद का कहना है कि पाकिस्तान खित्ते में रवाबित के फ़रोग़ और इक़्तिसादी तरक्की और इस्तेहकाम के लिए अफगानिस्तान में क़याम अमन को नागुज़ीर समझता है। पाकिस्तान अफगानिस्तान में क़याम अमन के लिए अपना मुसालिहाना किरदार अदा करता रहेगा। अफगानिस्तान के मुस्तक़बिल का फ़ैसला अफगानों ने मिल बैठ कर खुद करना है। कहा, पाकिस्तान जामे मुज़ाकरात के ज़रिए अफगान मसले के सियासी हल की हिमायत जारी रखने के लिए पुरअज़्म है।
और आपको बताएं कि चमन पाक अफगान बॉर्डर पर तालिबान और अफगान फोर्सेस में ताज़ा झड़पें जारी हैं। अफगान फोर्सेस पिन बुलदक पर दोबारा कब्जे के लिए तालिबान के खिलाफ लड़ रही हैं। तालिबान ने कुछ रोज कबल हमला करके स्पिन बोल्दक पर कब्जा कर लिया था और आपको बताएं कि चमन पाक अफगान सरहद पर तालिबान और अफगान फोर्सेस में ताज़ा झड़पें इस वक्त जारी हैं, जबकि अफगान फोर्सेस स्पिन बोल्दक पर दोबारा कब्जे के लिए तालिबान के खिलाफ लड़ रही है। तालिबान ने कुछ रोज कबल हमला करके स्पिन बोल्दक पर कब्जा कर लिया था। आपको अपडेट कर रहे हैं, चमन पाक अफगान बॉर्डर पर तालिबान और अफगान फोर्सेस में ताज़ा झड़पें जारी हैं। वज़ीर-ए-आज़म इमरान खान ने चीनी वज़ीर-ए-आज़म के साथ टेलीफोनिक राब्ता किया है। वज़ीर-ए-आज़म ने दासू वाक़े में चीनी शहरियों की हलाकत पर इजहार अफसोस किया। वज़ीर-ए-आज़म ने कहा कि वाक़े की तहकीकात के लिए तमाम कोशिशें बरूएकार लाई जाएंगी। आपको अपडेट कर रहे हैं, वज़ीर-ए-आज़म इमरान खान ने चीनी वज़ीर-ए-आज़म के साथ टेलीफोनिक राब्ता किया है। वज़ीर-ए-आज़म ने दासू वाक़े में चीनी शहरियों की हलाकत पर इजहार अफसोस किया है। वज़ीर-ए-आज़म ने कहा है कि इस वाक़े की तहकीकात के लिए तमाम कोशिशें बरूएकार लाई जाएंगी। सदर नून लीग और कायदे हिज़्ब इख्तिलाफ शहबाज शरीफ ने पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में इजाफे की शदीद मजम्मत करते हुए कहा, पीटीआई हुकूमत ने महंगाई के जुल्म का आज एक और रिकॉर्ड कायम किया है। तारीख में पहली बार पेट्रोल की कीमतें तारीख की बुलंद तरीन सतह पर हैं। मैंने अपनी बजट तकरीर में कहा था कि ये हुकूमत महंगाई के जरिए आवाम की जिंदगी अजीरन बना देगी। महंगाई, बेरोजगारी और गुर्बत की इंतहा मौजूदा हुकूमत के मजालिम की शक्लें हैं। और अभी आपको ले चलेंगे इस्लामाबाद, जहां पर असद उमर न्यूज कॉन्फ्रेंस कर रहे हैं। तो हिदायत हैं सारे अमले को कि फिर आपको रोका जाएगा, आप वैसे ही एक जहमत से गुजरेंगे। अब इसका निकलने का तरीका सारी दुनिया ने जिसको अपनाया है और अपनाने की कोशिश की जा रही है और चंद ममालिक उसके अंदर कामयाब भी हुए हैं, वो है वैक्सीनेशन। वैक्सीनेशन के अंदर पाकिस्तान में अभी तक 2 करोड़ 21 लाख वैक्सीन लगाई जा चुकी हैं, जिसमें जो 1 करोड़ 77 लाख लोगों को वैक्सीन लगाई गई है, जिसमें से 62 लाख को दोनों डोजेस की लग चुकी हैं, यानी वो पूरी तरीके से वैक्सीनेट हो चुके हैं। अच्छी बात यह है कि पिछले 4 दिनों से मुतवातर हमारे एक दिन में वैक्सीनेशन की तादाद जो है वो 5 लाख से ज़्यादा है, और जो कि अभी तक की सबसे ज़्यादा सतह है। लेकिन ये भी काफ़ी नहीं है। हमने जो अपने लिए वैक्सीन का बंदोबस्त किया है, हमारे पास इससे कहीं ज़्यादा रोज़ाना वैक्सीन लगाने के लिए अवेलेबिलिटी हमने उसकी दस्तयाबी कर ली है। और आपको मैं पुरजोर अपील करना चाहूँगा कि आप जो है ये वैक्सीन ज़रूर लगवाएं। अच्छा, उमूमी तौर पे तो हम आपको बताते हैं कि वैक्सीन लगवाना जो है, दुनिया में सारे डॉक्टर्स ये कह रहे हैं, सबकी राय ये है कि वैक्सीन लगाई जाए। लेकिन हमने तज्जिया किया कि पाकिस्तान में भी तो अब जैसे मैंने बताया कि 2 करोड़ से ज़्यादा वैक्सीन लगाई जा चुकी है और 1 करोड़ 77 लाख लोगों को ये वैक्सीन लग चुकी है। तो हमने ये तज्जिया किया कि जिन लोगों को पाकिस्तान में वैक्सीन लगी है और जिनको नहीं लगी, तो उनको ये कोरोना होने के उनके जो खतरा है उसमें क्या कोई फर्क नजर आ रहा है हमें या नहीं नजर आ रहा। तो अगली स्क्रीन पे अगर आप वो स्लाइड लगाएं, वैक्सीन वाली स्लाइड लगा दें, ये वाली स्लाइड। अब आप इसको जरा सा गौर से देखें और मेरी बात को अगर आप गौर से सुने। इस वक्त पाकिस्तान में 18 साल या उससे ज्यादा उम्र के लोग जो हैं वो कोई 12.5 करोड़ लोग इस वक्त मौजूद हैं। 3 फरवरी से जब से ये वैक्सीन लगनी शुरू हुई अभी तक जो है वो 4,09,000 केसेस हमारे पास आए हैं, और ये 4,09,000 केसेस जो हैं वो 0.3% बनता है इस आबादी का जो 18 साल या उससे ज्यादा है। जिन लोगों ने 1 डोज वैक्सीन की लगाई हुई थी इसी अरसे के अंदर, उनमें 9,917 केस हमारे सामने आए, और ये सिर्फ 0.08% बनता है। और आप जरा सा आप अगर सामने से ये कैमरे के पीछे जो आप पीछे जरा हो जाएं, हाँ, हमने और ये जो केसेस हैं जहां पे जिन लोगों ने मुकम्मल तौर पे वैक्सीनेशन करवाई हुई थी, ये 1 जुलाई तक का डेटा है, तो उस वक्त तक 43 लाख लोग थे जिनकी कोई हुई हुई थी, और वो तकरीबन 5,500 केसेस हमारे बनते हैं जिनकी ये वैक्सीनेशन हुई हुई थी, और ये 0.04% बनता है। अब फर्क इसका जरा मैं आपको बताऊं कि क्या है।
اگر آپ نے ویکسین نہیں لگائی ہوئی تھی تو یہ 3 فروری سے 1 جولائی تک کا جو عرصہ تھا، اس کے اندر پاکستان کی میں بات کر رہا ہوں، اس عرصے کے اندر ہر 333 پاکستانیوں میں سے، یہ 18 سال سے زیادہ عمر رکھنے والے پاکستانیوں میں، ہر 333 پاکستانی میں سے ایک کو کورونا ہوا۔ لیکن اگر آپ نے ایک بھی ویکسین کی ڈوز لگوائی ہوئی تھی تو 1250 لوگوں میں سے صرف ایک کو کورونا لگائی، 333 میں سے ایک کو جنہوں نے ویکسین نہیں لگائی ہوئی تھی، اور 1250 میں سے ایک کو جس نے ایک ڈوز ویکسین کی لگائی ہوئی تھی، اور 2500 میں سے ایک کو جنہوں نے دونوں ڈوز لگائی ہوئی تھی۔ یعنی اس کو ایک اور طریقے سے دیکھا جائے تو جو پوری طریقے سے ویکسین لگوا چکے ہیں، یعنی دونوں ڈوز لگوا چکے ہیں، یا ان کو وہ ویکسین لگی ہے جس کی ہے ہی صرف ایک ڈوز، ہوتی ہی صرف ایک ڈوز ہے، جو کینسائنو ہے یا پاک پیک ہے، تو ان کے مقابلے میں وہ لوگ جو ہیں جنہوں نے ویکسین نہیں لگائی ہوئی، ان کو 7 گنا زیادہ خطرہ ہے ویکسین کرانے کا۔ یہ 5، 10، 7، 8% کا فرق نہیں ہے، 7 گنا سے زیادہ، بلکہ 7.5 گنا کا فرق ہے جنہوں نے ویکسین دونوں ڈوز لگوا لی ہیں بنسبت ان کے کہ جنہوں نے ڈوز نہیں لگائی ہوئی۔ اگر آپ جن کو ایک بھی ڈوز لگ گئی ہے، یہ بھی بڑا اس سے واضح نظر آ رہا ہے کہ اس سے بھی آپ کو پروٹیکشن شروع ہو جاتی ہے، حفاظت شروع ہو جاتی ہے، اور جنہوں نے ایک ڈوز لگائی بھی ہے بنسبت ان کے کہ جنہوں نے ابھی تک ویکسین نہیں لگائی ہوئی، ان میں بھی کوئی 4 گنا کا فرق ہے۔ یعنی اگر آپ نے ویکسین نہیں لگائی ہوئی تو آپ کو 4 گنا زیادہ خطرہ ہے بنسبت اس شخص کو کہ جس کو صرف ایک ڈوز بھی لگی ہوئی ہے۔ تو یہ جو ہمارے سامنے اعداد و شمار آ رہے ہیں، اس سے بہت واضح طور پہ نظر آ رہا ہے کہ یہ صرف ہیلتھ کے ایکسپرٹ، یہ ڈاکٹر، سائنسدان صرف یہ ایک فلسفے کی بات نہیں بتا رہے ہیں، ایک تجزیے کی بات نہیں بتا رہے ہیں، یا یہ صرف کوئی امریکہ یا ولایت اور یورپ کی ہمارے جو ہے اس کی بنیاد پہ ہم یہ نہیں کہہ رہے ہیں۔ پاکستان میں ہمارے پاکستانیوں کے اوپر جو پاکستان میں ویکسین لگ رہی ہے اس کے نتائج ہم آپ کو دکھا رہے ہیں۔ اس سے ایک اگلا مرحلہ ہے تجزیے کا، وہ بھی ہم کریں گے، اس کے لیے ذرا سا زیادہ ٹائم لگے گا، کہ جن کو ہو بھی رہی ہے، جن کو کورونا ہو بھی جاتا ہے ویکسینیشن کے بعد، زیادہ تر کیس ہمیں جو نظر آ رہے ہیں وہ ایسے ہی ہیں کہ پھر کوئی بہت زیادہ سیریس بیماری نہیں ہوتی ہے۔ تو ایک تو 7 گنا کا فرق ہو گیا کہ آپ کو کورونا لگنے کے چانسز کم ہو گئے، اور اس کے بعد خدا نخواستہ اگر ہو بھی گیا تو اس سے جو خطرہ ہے وہ خطرہ بھی آپ کے لیے بہت کم ہے۔ تو اس لیے یہ تمام چیزیں سامنے دیکھتے ہوئے میں پھر آپ سے اپیل کروں گا، پہلے جیسے میں نے بتایا کہ یہ بھارتی ویرینٹ جو دنیا میں پھیل رہا ہے، میں نے آپ کو دکھایا کہ پورے خطے کے اندر اس نے کتنی بڑی تباہی پھیلائی ہے، اور ساتھ ہی ساتھ ہم آپ کو یہ بتا رہے ہیں کہ اچھی خبر یہ ہے کہ اگر آپ ویکسین لگا لیں تو یہ خطرہ آپ کے لیے بہت کم ہو سکتا ہے، اور جو انفرادی طور پر آپ کے لیے خطرہ کم ہوگا وہ آپ کے گھر والوں کے لیے، آپ کے پیاروں کے لیے، معاشرے کے لیے، پاکستان کے لیے بھی بہتری اس سے آئے گی۔ اور پاکستان نے الحمدللہ اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے ابھی تک جس طریقے سے اس سے بچ کر نکلا ہے، دنیا نے پاکستان کی تعریف کی ہے، ہماری معیشت کے اندر اس کے بہتر نتائج نظر آئے ہیں، ہمارے ہسپتالوں کا نظام مفلوج نہیں ہوا ہے۔ اس کو برقرار رکھنے کے لیے بہت ضروری ہے کہ یہ دونوں کام آپ نے کرنے ہیں، حفاظتی تدابیر پر بھی عمل کرنا ہے اور ساتھ کے ساتھ ویکسینیشن کروانی ہے، اور جب ایک بڑی تعداد میں پاکستانیوں کی ویکسینیشن ہو جائیں گی تو اس کے بعد پھر یہ معاشرہ مکمل طور پر آزاد ہو کے پھر کام بھی کر سکے گا۔ بھارتی جو ویریئنٹ ہے اور اس کی وجہ سے یہ جو چوتھی لہر شروع ہو رہی ہے، اس سے پاکستان کے اندر میں نے آپ کو خطے کا بتایا، پاکستان پہ کیا اثرات مرتب ہونے شروع ہو گئے ہیں۔ ابھی بالکل اوائل کے دن ہیں لیکن کیا اثرات مرتب ہو رہے ہیں، میں فیصل سلطان سے درخواست کروں گا کہ وہ آپ کو ذرا تفصیل بتائیں۔ السلام علیکم جی، جیسے اسد صاحب نے آپ کو بتایا، اثرات کے بارے میں کچھ اعداد و شمار آپ کے سامنے رکھتا ہوں۔ ایک تو یہ کہ روزانہ تقریباً 2500 کے قریب نئے کیسز سامنے آ رہے ہیں گزشتہ 2-3 دن سے، اور اس کے علاوہ جو پازیٹیوٹی کی شرح ہے جو ہم ہمیشہ دیکھتے ہیں، جس سے ہمیں اندازہ ہوتا ہے کہ بیماری کا پھیلاؤ کس حد تک جا رہا ہے، وہ بھی تقریباً 5 سے 6% قومی ایوریج، نیشنل ایوریج ہو چکی ہے اوسطاً۔ اور اگر کچھ شہروں کے بارے میں آپ کو بتاؤں، مظفر آباد میں 21%، گلگت میں 22% اور کراچی میں 20% یہ پہنچ چکی ہے۔ اور نہ صرف کہ یہ شرح بڑھی ہے اور ان کی تعداد بڑھی ہے، جو اصل زیادہ پریشانی کی بات ہوتی ہے ہمیشہ وہ یہ ہوتی ہے کہ اس کا ہمارے صحت کے نظام پہ کیا دباؤ پڑ رہا ہے۔ اور اگر میں آپ کو بتاؤں جو کرٹیکل کیئر میں اس وقت داخل موجود ہیں ان کی تعداد تقریباً 2400 ہو چکی ہے،
ایک اور چیز ذہن میں رکھیے کہ جب دوسری لہر شروع ہوئی تو جو اس کا بیس لائن تھا، جس مقام سے وہ اوپر اٹھی، اس وقت تقریباً 500 لوگ کرٹیکل کیئر میں تھے. جب اگلی لہر آئی تو تقریباً 1500 لوگ کرٹیکل کیئر میں تھے. یعنی جس مقام سے آپ شروع کر رہے تھے، جس بیس لائن سے شروع کر رہے تھے، وہ بھی ہائر تھی. اس دفعہ جس مقام سے ہم نے شروع کیا، جس بیس لائن سے شروع کیا، وہ 1900 تھی. سو کہنے کا مقصد یہ ہے کہ جدھر سے آپ شروع کر رہے ہیں، آپ کے ہیلتھ کیئر سسٹم میں دباؤ آلریڈی کچھ ہے، اور اوپر سے پھر یہ جو انڈین ویریئنٹ ہے، اس کا جو پھیلاؤ ہے، اس کی سپیڈ زیادہ تصور کی جاتی ہے، اور وہ ہمیں نظر بھی آ رہا ہے اپنے اعداد و شمار کے ذریعے. کہنے کا یہ مقصد ہے کہ جس تیزی سے اس میں اضافہ ہو سکتا ہے اور ہو رہا ہے، اور ہم اپنے ارد گرد کے ممالک کے اعداد و شمار آپ دیکھ چکے ہیں. چنانچہ آپ سے بڑی واضح اور گزارشات ہیں. خدا را ماسک پہنیے، ہجوم میں نہ جائیے، اگر کوئی مجبوری ہی ہے تو ماسک پہن کے جائیے، اور ویکسین کے جو اچھے اور واضح اثرات ہیں، ہمارے پاکستان کی ویکسینز کے پاکستان کے اندر استعمال کے ذریعے پاکستان کا ڈیٹا دیکھتے ہوئے وہ آپ کے سامنے اسد عمر صاحب رکھ چکے ہیں. 7 گنا سے زیادہ بہتری کا اس میں یا پروٹیکشن ہے، یعنی 1/7 رسک ہے اگر آپ ویکسین لگوائیں. تو خدا را ویکسین لگوائیے. اسد عمر اور فیصل سلطان نیوز کانفرنس کر رہے تھے. اسد عمر نے کہا کہ عوام سے گزارش ہے کہ احتیاط کریں اور تمام تر احتیاطی تدابیر کو اپنائیں. انہوں نے کہا کہ جو لوگ جنہوں نے ویکسین نہیں کروائی وہ سیاحتی مقامات پر نہ جائیں. اپ ڈیٹ کریں گے. تاشکند میں پاکستان اور افغانستان کے درمیان وفود کی سطح پر مذاکرات جاری ہیں. پاکستانی وفد کی قیادت وزیر اعظم عمران خان کر رہے ہیں، جبکہ افغان وفد کی قیادت افغان صدر اشرف غنی کر رہے ہیں. دونوں ممالک کے درمیان مذاکرات سینٹرل اینڈ ساؤتھ ایشیا کانفرنس کی سائیڈ لائن پر ہوئے. ملاقات میں افغان امن عمل اور خطے کی صورتحال پر گفتگو ہوئی ہے. دیگر اہم خبریں بھی شامل کریں گے، لیکن اس بریک کے بعد آپ ہمارے ساتھ رہیے. ویلکم بیک. خبروں کے سلسلے کو آگے بڑھائیں اور آپ کو بتائیں کہ کراچی میں ہونے والی بارش سے ملیر ڈیم کی سطح بھی بلند ہو رہی ہے. اعتراف کے مکینوں کا کہنا ہے کہ مزید بارشیں ہوئیں تو ڈیم اوور فلو ہو جائے گا. زرعی اراضی بھی زیر آب آنے کا خدشہ ہے. تفصیلات جانیں گے. کفایت علی شاہ ہمارے ساتھ موجود ہیں. کفایت بتائیے گا. جی بالکل، جو کل یہاں پر بارش ہوئی ہے کراچی اور گرد و نواح میں، اس کے بعد جو ہے وہ یہاں پر ملیر گڈاب میں مختلف چھوٹے چھوٹے ڈیم بھی بنے ہوئے ہیں. آپ یہ دیکھیں، آپ یہ جو پانی ہے، یہ جو یہاں کا میمن گوٹ ڈیم ہے، یہ وہاں کا منظر ہے. اور یہ اب سے 1 گھنٹہ پہلے یہ صورتحال تھی کہ یہ خشک تھا اور اچانک سے ایک ریلا آیا ہے کیرتھر کی پہاڑیوں سے پانی کا، اور یہ بہتا ہوا جو ہے وہ دیکھیں آپ، یہ ملیر ندی میں یہ سارا پانی گر رہا ہے. آپ کو اطراف کے لوگ بھی دیکھ رہے ہیں کہ یہاں پہ نہاتے ہوئے دیکھ رہے ہیں پانی میں، یہاں پر جمع بھی ہو گئے ہیں. یہ خطرناک بھی ہو سکتا ہے. دوسرا ایک بات بتاؤں کہ کراچی میں چونکہ پانی کا مسئلہ ہے، سارا سال یہاں کے شہری اور حکومت جو ہے وہ یہ چیز کا رونر ہوتے رہتے ہیں کہ کراچی میں پانی نہیں ہے، باوجود اس کے کہ ہر سال بارشیں ہوتی ہیں اور ان بارش کے پانی کو جو ہے وہ سٹور نہیں کیا جاتا. یہ ڈیم اسی پرپس کے لیے بنائے گئے ہیں. اگر زیادہ ڈیم بنائے جائیں ایسی جگہ پر تو یہ پانی سٹور ہو سکتا ہے اور یہاں کے باشندوں کے بھی کام آ سکتا ہے. لیکن اب یہ دیکھیں، اس کے پیچھے جو ہے، اس ڈیم کی پیچھے جو ہے جتنی اراضی ہے، یہ ساری زرعی اراضی ہے، اور اس اراضی کو جو تہس نہس کرتا ہوا یہ پانی جو ہے وہ اس ڈیم میں جمع ہوا ہے. اور اس ڈیم کو بھی بھرنے کے بعد اب یہ اوور فلو ہو گیا ہے اور اب یہ ملیر ندی میں یہ پانی گر رہا ہے، اور یہ ملیر ندی میں گر کر جو ہے وہ آگے جا کے ضائع ہو جائے گا. یہ پانی، یہ تمام پانی جو ہے وہ میٹھا پانی ہوتا ہے، بارشوں کا پانی ہوتا ہے، اس کو ہم جو ہے وہ اسٹور کر سکتے ہیں. جو ہے وہ اوور فلو ہے. آپ دیکھ سکتے ہوں گے اس پانی کا بہاؤ کس طریقے سے آپ دیکھ سکتے ہیں کہ کتنی بڑی تعداد میں پانی جو ہے وہ اس کے اوپر سے گزر کر جو ہے وہ ابھی آگے جا رہا ہے. یہ ملیر جو ہے وہ گڈاب، یہ زرعی علاقہ سمجھا جاتا ہے اور یہاں پر چھوٹے چھوٹے ڈیم بنائے گئے ہیں تاکہ سطح آپ جو ہے وہ زیر زمین پانی کی سطح جو ہے وہ بلند ہو، تاکہ زرعی اراضی کو سارا سال جو ہے وہ سیراب کیا جا سکے. لیکن اس پانی کو جو ہے وہ پینے کے قابل بھی بنایا جا سکتا ہے، کیونکہ یہاں پر جو ہے وہ اس کو اسٹور کرنے کی اگر فیسلٹی موجود ہو. ایسی کوئی فیسلٹی یہاں پر موجود نہیں ہے. یہی وجہ ہے کہ یہ پانی نہ صرف زرعی اراضی کو تباہ کرتا ہوا یہاں تک پہنچتا ہے. آپ دیکھیں آگے اگر میرا خیال میں آپ کو اجمل دکھائیں، آگے گرینری آپ کو دیکھ لیجیے، یہ ساری گرینری ہے، یہ ساری جو ہے وہ زرعی اراضی ہے. آگے فصلیں بات کی، اب ان فصلوں کو جو ہے وہ کے درمیان سے گزرتا ہوا یہ پانی ٹھیک ہے. بہت شکریہ کفایت علی آپ کا.
कुछ बात करेंगे कराची की, जहां पर अब्र रहमत हमेशा शहरियों के लिए जहमत बनकर आता है। शहर कायद के 26 के करीब मकामात ऐसे हैं जहां बारिश का पानी खड़ा है और सड़कें गलियां पानी से भर गई हैं, जिसकी वजह से ट्रैफिक का निज़ाम बुरी तरह मुतासर हो गया है। इस हवाले से बात करेंगे एडिटर क्राइम सीन फैसल शकील से, जो कि इस वक्त गरीबाबाद में मौजूद हैं। फैसल, बताइएगा यहाँ पर क्या सूरत हाल है और क्या मसाइल दरपेश हैं? बिल्कुल, कराची में अब्र रहमत बरसी है, लेकिन ये मुताल्लिका इदारों की गफलत और लापरवाही की वजह से जो है वो जहमत में तब्दील हो गई है। इस वक्त शहर के मुख्तलिफ 26 मुकामात हैं जहाँ पानी खड़ा है। ट्रैफिक पुलिस के मुताबिक जो शहर के मुख्तलिफ मुकामात हैं वहाँ सईद मंजिल है, तिब्बत सेंटर है, डाओ सिविल अस्पताल के करीब, जेल रोड, तिब्बत जेल रोड पर जिना पुल, कयूमाबाद, सिंधी मुस्लिम सोसाइटी और लिली ब्रिज समेत गरीबाबाद का ये इलाका है। और इस समय शहर भर में जो गलियां हैं वहाँ पर भी पानी भरा हुआ है। आप देख सकते हैं कि बुरी तरह जो है वो लोग मुतासर हो रहे हैं। यहाँ पर अभी भी गाड़ियाँ बंद हो रही हैं। बारिश का अब तो नामो निशान नहीं है, क्योंकि कड़क धूप है, सख्त धूप निकली हुई है। मुताल्लिका इदारे जिसमें KMC का अमला मौजूद है, बल्दियात का अमला मौजूद है, वो जो है वो इस वक्त कोशिश कर रहा है कि यहाँ पर गटर खोल दिए जाए और ये किसी तरह पानी। ठीक है फैसल शकील, बहुत शुक्रिया आपका। और कराची में गुज़िश्ता रोज़ होने वाली बारिश के बाद शहर की छोटी बड़ी शाहराहों पर बारिश का पानी अब भी मौजूद है। मुख्तलिफ मकामात पर सीवरेज और बारिश का पानी जमा होने से ट्रैफिक की रवानी मुतासर होने के साथ साथ पैदल चलने वालों को भी परेशानी का सामना है। यहाँ पर क्या सूरत हाल है, समीन नवाज से जान लेते हैं। समीन, बताइएगा। जी बिल्कुल, देखिए कराची में बारिश तो बरस जाती है, मौसम भी तब्दील हो जाता है, लेकिन बारिश के बाद की सूरत हाल खासी अबतर होती है, जिसको शहरियों को झेलना पड़ता है इस अबतर सूरत हाल को। इस वक्त भी कुछ ऐसी ही सिचुएशन है। गार्डन के इलाके में हम मौजूद हैं और मेरे अकब में आप ये देख सकते हैं कि गार्डन का ये मेन इलाका है, मरकजी शाहरा है, जहाँ से गुजरने वाले ट्रैफिक को जमा होने वाले बारिश और सीवरेज के पानी की वजह से खासी मुश्किलात का सामना है। ये न सिर्फ बारिश का पानी है, बल्कि जिस तरह का सीवरेज सिस्टम कराची में है उसकी वजह से बारिश का पानी जब गटरों में जाता है तो वो सीवरेज सिस्टम भी उबल पड़ते हैं, गटर उबल पड़ते हैं, पानी बाहर आ जाता है। और बारिश और सीवरेज सिस्टम के पानी के वजह से जो है वो सड़कों पर गंदगी जमा हो जाती है। पानी बहुत बड़ी तादाद में यहाँ पर इस वक्त जमा हुआ है, जिसकी वजह से न सिर्फ ट्रैफिक की रवानी में मुश्किलात है, बल्कि शहरियों को भी, पैदल गुजरने वाले लोगों को भी परेशानी का सामना है, मोटरसाइकिल सवार हजरात को भी परेशानी का सामना है। और अभी तक हम ये देख रहे हैं कि बारिश के कई घंटे गुजर चुके हैं, लेकिन इस डिवाटरिंग के लिए कोई सिस्टम यहाँ नहीं लगाया गया, कोई मशीनें नहीं लगाई गई हैं कि जो रोड के ऊपर एक मरकजी शाहरा पर पानी जमा है उसको हटाया जा सके, ताकि लोगों को परेशानी का सामना। ठीक है समीन नवाज, बहुत शुक्रिया आपका। खबरें और भी हैं, शामिल करेंगे एक ब्रेक के बाद। वेलकम बैक। और अब आपको बताएं कि लाहौर हाई कोर्ट मुल्तान बेंच के सीनियर जज जस्टिस चौधरी मसूद जहांगीर ने छुट्टियों में काम जारी रखने का ऐलान कर दिया है। मुल्तान में वकला से खिताब में कहा, अपनी 7 हफ्तों की छुट्टियां नहीं करूंगा, हमें तवक्कल और कनात पसंद होना है। उन्होंने कहा कि कोई सीनियर जूनियर वकील नहीं, सब बराबर हैं। ऐसे काम करें जो आखिरत में हमारे लिए अजर का बायस बने, अपने लिए रिस्क हलाल तलाश करें। बुजुर्गों और दरवेशों की इस मिट्टी ने वकालत और जजेस में बड़े नाम पैदा किए। जहाँ तक छुट्टियों की बात है तो मैं फुली एग्रीड हूँ, और मैं आज इस बार के सामने अपने आप की 6-7 हफ्ते की जो छुट्टियाँ हैं सरेंडर करता हूँ और चीफ साहब को कहता हूँ कि मुझसे जहाँ भी जो काम लेना है वो बेशक ले। अगर मुझे अजर करने वाली जगह पे बैठ के वक्त गुजारना पड़े वो मेरे लिए बेहतर है, या मुझे नारायण का गान में जाके बैठ के दुनिया में मशगूल होना बेहतर है। तो मेरे नज़दीक गिलानी साहब का मशवरा मेरे लिए घाटे का सौदा नहीं है। सेनेट ने अरकान पार्लियामेंट की तनख्वाहों और अलाउंसेस में तरमीम का बिल मंजूर कर लिया। ये बिल सेनेटर सरफराज बुगटी ने पेश किया। जी हां, आपको बताएं कि सेनेट ने अरकान पार्लियामेंट की तनख्वाहों और अलाउंसेस में तरमीम का बिल मंजूर कर लिया है। बिल सेनेटर सरफराज बुगटी ने पेश किया है। आपको बता रहे हैं कि सेनेट में अरकान पार्लियामेंट की तनख्वाहों और अलाउंसेस में तरमीम का बिल मंजूर कर लिया गया है। सेनेट इजलास में वज़ीर ख़जाना शौकत तरीन ने तहरीरी जवाब में कहा कि माली साल 2021 की पहली 3 तिमाही में डीजी इंटेलिजेंस और इन्वेस्टिगेशन ने 846 खुफिया रिपोर्ट तैयार की हैं। रिपोर्ट्स में 147 अरब रुपए की टैक्स चोरी की निशानदही हुई है।
یہ معاملات تفتیش، مقدمات اور سرچارج وصولی کے مختلف مراحل ہیں۔ آپ کو اپڈیٹ کر رہے ہیں کہ سینٹ اجلاس میں وزیر خزانہ شوکت طرین نے تحریری جواب میں کہا ہے کہ مالی سال 2021 کی پہلی 3 سماہی میں ڈی جی انٹیلیجنس اور انویسٹیگیشن نے 846 خفیہ رپورٹس تیار کی ہیں۔ کچھ ہی دیر میں حاضر ہوتے ہیں ہیڈ لائنز کے ساتھ۔ آپ دیکھتے رہیے 24 نیوز۔